रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तर। सैना दोनों भाइयों बेरी बेरी मारा जई हो सैना दोनों भाइयों मातर जई हालावा ससुरा रावे हाय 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 बेरी बेरी मारा जई हो सैना दोनों भाइयों। दैनिया जोगिनिया लबसो सरवा बेटा दैनिया जोगिनिया मारी हो देता जहार पिलाई हाय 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 लबसो सरवा बाबू दैनिया जोगिनिया। घर ही बिसारा सिर के पहरिया घर ही बिसारा ओकरा के देखी बानी है भैया जावे हाय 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 सिर के पहरिया घर ही बिसारा बेटा संग ही में रहतो सिर के पगड़िया रे बेटा संग ही में रहतो एकरा रो देखी बान्हा बैठिया जावे हाय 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 सिर के पगड़िया बेटा संग ही में रहतो। हमरो हाथ के लाठियो करही में रहतो यम्मा हमरो हाथ के लाठियो ओकरा के देखी बानी है भैया जावे हाय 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 करही में रहतो यम्मा हमरो हाथ के लाठियो। रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70।
सत्तर। तोरो हाथ के लाठी रे बेटा संग ही में रहतो। तोरो हाथ के लाठी रे बेटा संग ही में रहतो। करारो देखी बान्हा पैसा जावे हाय हाय हाय। तोरो हाथ के लाठी रे बेटा संग ही में रहतो। सन पूता हुआ घर ही में रहतो यम्मा नाजो सन पूता हुआ। ओकरा के देखी बानी है दया जावे हाय हाय हाय। घर ही में रहतो यम्मा नाजो सन पूता हुआ। रामन गाबै मरसिया हो भैया रूप देव रामन। हो सभे मिला के आशीषावे हाय हाय हाय। गाबै मरसिया हो भैया रूप देव सारा। मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक 70।